नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही कमाल के खबर लेके आयल बानी भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जो कि आप सबके बीच में लेके आ रहल बाड़े अपन एगो बहुत ही बिग बजट के बोलबम वीडियो गाना, जौना गाना के पोस्टर रिलीज हो चुकल बा। जी आप लोगन के याद हुई कि हम बतौले रहनी कि खेसारी लाल यादव जी के सारे गामा हम भोजपुरी द्वारा एगो बहुत ही बड़ा लेवल के वीडियो गाना आ रहल बा बोलबम के, जो कि पुराना गाना के रीमेक हुई, जो कि हिंदी में बहुत ज़्यादा बजेला। और वो गाना के पोस्टर आज आ चुकल बा। गाना के नाम बा जय जय शिव शंकर। जी हाँ, जय जय शिव शंकर गाना के नाम बा, जो ना कि खेसारी लाल यादव जी के साथ शिल्पी राज गौले बाड़ी सिंगर में, और जो वीडियो में बड़ी वो श्वेता महारा बड़ी। म्यूजिक बहुत ही कमाल के डायरेक्टर आर्या शर्मा जी दिले बड़े, और गाना के लिखले बड़े अजीत मंडल जी। जी हाँ, तो बहुत ही कमाल के वीडियो सॉन्ग आप सबके बीच में आ रहा बा। ई गाना के पहले तो अभी सिर्फ पोस्टर आयल बा, ओकरा बाद एक टीजर आई, और ओकरा बाद फुल वीडियो सॉन्ग आई। तो जौन हमनी के खबर मिलल बा उसे पता चलल बा कि 29 तारीख की, यानी कि 29 जुलाई के ये फुल वीडियो सॉन्ग सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे के मिल जाई। और ओकरा से एक दो दिन पहले एक वीडियो टीजर भी आ जाए। वीडियो टीजर के अभी रिलीज डेट पता ना बा, बाकी वीडियो सॉन्ग के रिलीज डेट पता रहे, जो कि 29 जुलाई बा। तो तैयार रही आप लोग, बहुत ही बिग बजट के ई वीडियो सॉन्ग बा, जो कि आप सबके बीच में आ रहा बा। एकरा अलावा खेसारी लाल यादव जी आज लाइव भी आ रहा है, जो ना में वो अपन दर्शक लोगन से वीडियो कॉल पर बात कर लिया। तो वो वीडियो कॉल भी आप सब देख सकता नहीं, लिंक ओकर डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी, जाए लिंक पर ओके करिए और जाके देखिए और बताइए आप लोगन के खेसारी जी के ये पहल कैसन लागल। और खबर पसंद आयल बा तो लाइक करके शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।